और आज सावन के पहला सोमवारी पे हमनी सबे एकत्रित भइल बनी जा और इस सोमवारी पे के बीच में हमनी के आइल बनी जा। पहला सोमवारी बा और पहला सोमवारी पे इतना लोग जो एकत्रित भइल बनी जा ई प्यार बा दुलार बा स्नेह बा मंच पे मंचासीन हमार आराध्य हमार भगवान हमार गुरुजी आदरणीय श्री विजय लाल यादव गुरुजी बिरहा सम्राट पूर्व राज्य मंत्री फिल्म अभिनेता आप भी आइल बनी आपके भी दिल से धन्यवाद स्वागत अभिनंदन। और उनके साथ में आदरणीय हमारे पूज्य गुरुजी कंप्यूटर कवि आदरणीय प्यारे लाल गुरुजी जिनकर बड़ा सम्मान हमारे प्रति रहेला बड़ा आशीर्वाद रहेला दिल से धन्यवाद प्रणाम। और मंच पे मंचासीन हमारे गीत संगीत के शुरुआत में बड़ा रहुआ आपन आशीर्वाद दिले बनी बड़ा सम्मान रजनीगंधा जी बड़ा सम्मान रहेला। और 1 मिनट के लिए चाहूँ स्वागत के कड़ी में अमृत लाल यादव प्रधान जी हमारे बड़े आओ बनवारी भैया तो से बड़ा हम मोहब्बत करीला धन्यवाद। गुरुजी बनी बलिराम बाबूजी सूरज भैया प्रधान जी लोग काजल लाडली जी फिल्म अभिनेता आदरणीय हमारे हंसराजू लाल यादव जी सबके कोट कोट नाम बा। देखिए भक्तिमय कार्यक्रम बा और भक्तिमय कार्यक्रम में सब लोग अपन भक्ति सुनैले हा तनी हमार भक्ति ऐसन बा हम जना उम्र के बानी उम्र के लड़का गुरुजी हम जना उम्र के बानी उम्र के लड़का लड़कन का साहट में पड़ के ए लड़का ए बाबू लड़कन के साहट में पड़ के चल आई बाबा धाम लड़का कोले रहस कि चलो वो या मेला लगेला वो या मिठाई मिलेला बड़ा दूर दूर से लोग आवेला लड़का कलश की देखे के चाहता घरे से बिना पैसा ले लिया चल गई। जब चल गई शेरू भैया कामर लेके 1-8 किलोमीटर 2 किलोमीटर जब चलल हा गोड़ा के दुखाए लागल रात भर चले के बाद अमृतलाल प्रधान भैया कहत लड़का का दर्शन के बाद से रात नहीं देखली दर्शन के बाद से अरे रात नहीं देखली भले हम संगी साथिन के साथ हो पैसो न ले ले बानी हो मुथाक गोइल बानी अवतार भाई अब चलल नहीं खजात हो अरे की कान्हू पे कंवरिया आरे लेके आईली दुआरिया बाबा हो अरे कान्हू पे कंवरिया
बने हो खाड़ हो रही से आसारे में बने हो खाड़ ए हो ए भोले बाबा खोली ना हो केवाड़ ए भोले बाबा खोली ना हो केवाड़ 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 बाबा हो पुरस्कार हमार खाली छप्पा चला पुरस्कार दिले बानी हमार चुन्नी भैया संतोष पहलवान आपके द्वारा सम्मान भी कइल गइल बा कोट कोट प्रणाम बा दिल से धन्यवाद ए बाबा यार देखे दा ए हेलो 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 हे हर ताके तो भाई तनी माहौल बनावे दो ना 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 ओके बैठाओ मत ओके बोलाई नहीं हम काहे बैठाओ तर का नाम बाबू मोहित आगे से हट जा हट जा बाबू तू ही दे दो मालिक जी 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 का तोहर नाम है बाबू तनी जोर से बोला तोहर पापा के का नाम बा पापा के का नाम बा संतोष जीरो आइल बने जा तोहरे बेटा हो अब मान लो कि तू तोहर बाबू का नाम आज से तनी रोल करी तोहर बाबू का नाम शंकर जी बा तोहर बाबू का का नाम बा तोहर बाबू का नाम बा लड़का कहता कौने बाबू को कहदा हमार बाबूजी के नाम तो के ई समझ ल कि तू मंच पर नहीं तू शंकर जी के लड़का हवा कहदा कि हम शंकर जी के लड़का हई हम शंकर जी के लड़का हई बहुत बढ़िया हमार बाबूजी का नाम शंकर है हमरे बाबूजी का नाम शंकर है हमार माई का नाम का है तोहर माई का नाम सुनीता शंकर जी का मेहरारू का नाम सुनीता थोड़े हो कहदा कि हमार माई का नाम गौरा पार्वती है हमरे माई का नाम पार्वती है अब सही अब सही लड़का यही उम्र का बा हां लड़का कहता बाबू हो कान्हू पे कंवरिया के अरे ओइली दुआरिया कान्हू पे कंवरिया अरे साक्षात राउर आशीर्वाद तई भक्ति मय असरे में भोराही से पानी हो
यह तन की सरवा आशीर्वाद दे यहाँ अरे असरे में 40 साल उम्र हो गल ना ना तरुआ आशीर्वाद दे दही बस खड़ा बस अरुआ हमनी के गुरु बनी हमनी के रुआ गुरु बनी खाली रुआ रहब हमार माहौल बन जाई अरे असरे में भोराही गुरुजी अरुआ ना देखली हां अरुआ ना देखली हां यहां के जब मंच पे आईनी हम पहला बेरी नो त लागल है कि साक्षात अपार ब्रह्म भाई बनी अरे असरे में भोराही से बने हो खाड़ ए भोले दानी अरे भोले बाबा खोली ना हो बाबा खोली ना हो भोले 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 बाबा खोली ना हो असरे में हमारो पिराई जाता पौआ लेवल नहीं बंद कइले बानी तो हर नौआ लोग कहला कि कहो तू लोकगीत गावेला लोग कहला कि तू लोकगीत गावेला तू भोजपुरियो गावेला तो हम हर जगह कहला कि देखो हमार गुरुजी कोनो मंच नहीं खा छोड़ले हमार गुरुजी भोजपुरियो गावेला बिरहो गावेला कव्वालियो गा देला गजलो गा देला तो ए भाई उनकर छेला है तो कुछ न कुछ गइबे न करत तनी हल्ला करके ताली बजा के जवाब दो लोग नहीं खे मजा मोबाइल ले जा के ले लेबा मोबाइल के ले मोबाइल खाना ना खइले होबा लोग लेकिन मोबाइल लेके आइल होबा जा एक बार अपन मोबाइल का सब लोग कैमरा जलावे लाइट कैमरा देखी त के मोबाइल लेके आइल सब लोग जलावे तो एक आदमी जला दे हाई से कह के सब लोग करे तो केकर मोबाइल में कैमरा बा सब लोग अपन मोबाइल का कैमरा जलावे तो आदरणीय हमारे गुरुजी के सम्मान में विजय लाल यादव जी के सम्मान में सब लोग अरे तोहरा खातिर तीनों नयन बाबा ना खोली हां तीसरा नयन समझ के सब लोग मोबाइल का ए भाई इतने लोग पास मोबाइल सब लोग हेयर से सब लोग जरा सब देखे लोग कि नहीं प्रोग्राम होता सब लोग प्रधान जी रोज जला दे रहा तो महंगा मोबाइल हो तो सब लोग पीछे से लेवल बाही छोड़ले पानी बाबा तो हर नौआ कन्हवा